बता भाई, दो दिन हो गए इस बुसट नै मार दी। अरे, के ज्ञान करेगी? आण लाग रही हूँ। आण के पिंजौर बाग में जा रही थी तू? घाल दी। अरे, एक बात और कहूँ, ये रोटी उल्टी ना ल्याया कर, खा के आया कर। एक बात सुन ले, कल दाल बना के गेर दी, ना तो उसका दाऊ मिलान कर रख्या, ना उसमें मिर्च, कुकर खाऊं? कौन के है? कितनी बढ़िया दाल थी, खा खा के कोन धापे हम तो। तने बेरा नी क्यों माड़ी लागे जावे हर चीज। माड़ी लागे जावे है, मैं तो होटल पर तै ल्याया फिर। हाँ, न्यू कह दे नी, मन्ने होटल की खाण की आदत पड़ रही है, घर आली स्वाद कोन लागे। रोटी कोन्या ल्याया। तो के ल्याया था? अरे वो बना रखा था उनने, वो बड़ा एक जुगाड़ सा परोंठा बरगा, वो एक एक खा लिया मैं। ये सुधा रोटी दाल मैं जाण दे दिखाऊंगा, पर सांझ ने देख थक लिया बेचारी, पेटी ठा ठा के ना सारा दिन। मैंने कहूँ बाहर की चीज नहीं खानी चाहिए, ये तलेड़ी होवे। अरे भगवान, तेरा तो लिकड़दा ए कोनी, मेरा लिकड़ लेण दे। मेरा जद लिकड़ेगा जो भगवान सुनेगा, खाण पीण तै कोन लिकड़े मेरा पेट। अरे एक बात और सुन ले, वा कणक कटाई ने दे दे, मेरे तै कोनी कटे, गर्मी कितनी पड़न लग रही है, घर का काम बन जा थोड़ा है के। ये तो भाई करड़ा काम हो गया। लासी तो कोनी बिलोई पाई, न्यू थी थोड़ी घाल दी मारे तेरे पौआ समय और लासी के टिकड़े ठीक खाए जावे। हाय माँ, तू इसने लासी घाल के दे दे, कदे पी के आवे यो, लोगां ने प्यावे, आप तो घर की रोटी देड़ी कोन खावे यो। आंबा कोनी खावे, एक आधे दिन कोनी खांदा होगा। न्यू है साग सब्जी सुथरा नी बने उड़ाओ। हाँ, तू भी मना ही के ले, बना लिया करो कदे तो। कोई बात कोनी, घरां खा जा है। या न्यू कह है गेहूं कटाई पे दे दो। अरे, क्या तै? एक ही तो किल्ला है, आपां के करांगे? 40 मण दाणे होंगे, घरां रह जांगे, नी 4-5 मण दाणे काटण आला ले जाएगा। फिर ले जाके तो मन्ने के स्यान करो, तम न्यू चाहो घर का भी करूं सारा, और खेत में भी जाके मैं करूं। ए बेटी, के बात है? हमें माँ बेटा काट लेंगे, थोड़ा बहुत जोटा मरवा दिए, तेरे पे एकली पे कोनी कटवांदे। तेरे बेटा ने एक दिन ही रख ले करना है, रहंदा हो तो। तेरा सुसरा है ना, मन्ने भी खेत में को ले जा करदा, एकला काट दिया करदा, और इब थारे पे दोनों पे कोनी कटदा। देख, सही बात करी तने तो, तू तो कदे खेत में गई कोनी, अब मन्ने खेत में ले जाओगे थाम। ए, इस पर कोनी बनदा इतना ही, फैक्ट्री में लाकन हो रहा है यो। माँ न्यू की बात कोनी, परमानेंट काम मिल रहा है। इब जो छुट्टी मारांगे नहीं हो तो ठंडा का उनका सीजन है। हाँ, सही टेम पर बात याद आई। ठंडा की बोतल ले आइए दो तीन। अगला ना 80 रुपये काटेगा। फिर काटे जागा, मेरे तो अच्छे है रुपये। अरे घणा आमाली पी के ना गुमड़े लिकड़े आओगे थोबड़े को। गुमड़े लिकड़े आओगे, फिर क्या खातर बनाए करो? इसा घटिया काम करण लाग रे, कोई जरूरत कोनी उड़े जाने की। फिर मैं बनाऊं हूँ, अपना काम से रैपर घालण का बोतल में, और अगला भिन्ना दिन कटाकट रुपये गिण दे है, मेरे लेखा चक्की में। अरे बेटा, सच में गुमड़ी लिकड़ा उसका पीण तै, फिर थोड़ा माल और गेर लिया करो। अरे माँ, इब न्यू लगा लिया, क्यों हम खाद कोन गेर दे? हाँ। इसे तरीका तै उसे जाए, डॉक्टर कोन बताते घणा यूरिया गेरो हो, देसी खा लिया करो। अच्छा। इब जे तीन बोतल लेके दे दी ना, बुआ सारी चुंगड़ जाएगी एक दो दिन में। ले, कि मैं खाऊं पीऊं भी ना के मैं? अरे तेरी हाइट भला है पौवा जोड़ी हो, लेकिन तू पूरी बोतल खाचा है। बकवास नहीं मार देगा। आज तने मेरी हाइट दिखण लगी, जद कड़े जा रहा था। ये तो फिर सही कहवा है, तने झुंझल क्यों आवे है? देख कड़ा टैंटिया कड़ा मैं, मेरा बेटा कितना लांबा, तू पौवा जोड़े सी। क्यों ले आए थे मेरे? हाँ, कड़े चाली? वो बैंक में इंटरव्यू दे के आई थी दो तीन दिन पहले, हाँ। उनका फोन आ गया, उन्होंने बोले, "मैडम आ जाओ, कि फिर आपका काम बने जा।" थोड़ा जा खाऊं। तू ये ये तो सरसम के रुपये हैं। हाँ, तो ले दे मेरे ती। फिर कड़े धर के ना भूलेगा। तो ले फिर जा। तू गैल लेके जागी? तो मैं उड़ खाते में गिरवा आऊंगी, बैंक में तो जाने लग रही हूँ, उसे लो लगता। शनि, वो साधन ट्रैक्टर वाला होगा, उस ते भी देने हैं रुपये। बेरा मने, तेरी उधार कदे ही पूरी कोनी होवे, पूरी उम्र ये कर्जे में काटनी पड़ेगी के? तो शनि, इब के, ये तो आई सीजन का काम से। मन तो तू ही देखा है किसा लोग, ना तो गेल गेल निपटान तेरे हैं, तेरा काम इसा है, पूरी फसल आ लेगी, उसके बाद लोगों की उधार न तारेगा, गेल गेल क्यों ना देवे? तो पहले रुपये कितना हूँ, नू बता, मुश्किल तो धक्का लगा रखे घर का। हाँ तो ठीक से है के सारे देवेगा, जोन से देने वे रख ले और बाकी के मेरे ती दे दे। तो हिसाब किताब करके बताओगा जब दूंगा ना। तनु कह देना मेरे ती देने कोनी है, आवे नु खुले हाथ में ले ना, को लेके ना खोस के भाज जावे फिर। अरे तू पहले नु बता, नु का खोस के भाज जाएगा? हाँ तो यो लक्ष्मी माता से लको छपो के रखनी चाहिए, नु सरेआम सब तो दिखांदा आया तू। ले। ठीक से, ये मैं बैंक में गिरवाऊंगी, अपने काम आओगे। हाँ, आने वाले टाइम में समझा कर तू। काम तो आओगे। हाँ। मैंने कहा था, के? फिर तो नौकरी का मेरे तो जिक्र ना करे सामने। तेरे याद तो रंदी कोनी खाया और भी, सामने जिक्र कौन करे? चार पांच दिन पहले जो बैंक में गई, जो बता के गई थी रे। तो कुछ ज्वाइनिंग लेटर ना और किमी। प्राइवेट बैंक से खसम है, सरकारी कोनी जो ज्वाइनिंग लेटर आओगा, के बरा कद हटा देवे। इब इतना काम मिला, इतना तो करे लूं, तेरी कमाई में तो पूरा पटदा कोनी। जाऊं इबे? जा। जा। टिंडा नै सौ बार नहीं रखी है, टंकियां नै ऊपर जसवा ले, कोई किसे की नहीं सुणै, कोई रो दुखी। कितनी हाण हो ली मन्नै रुक्के मारदी नै, सुण भी लिया कर किसे की, कोई बोलै है। अरे तो कोई काम ही लाग रहा था, तू तो सारी हाण रुक्के मारण पर रह सै। यो काम तो फेर भी हो जाए, चा ठंडी होवै थी, ले चा पी ले। हाँ, ठंडी होवै थी। वो टिंगर नै 36 बार न्यू कह राखी रै, टंकी ऊपर धरवा की, पाइपड़ियां की फिटिंग करवा ले, यो पूरा कितनी तो जगह खुंड रही, अर को बाल्टे भरे जान को। रहण दे, शहरी पप्पू बणन नै तू। इन टंकियां में पाणी पाओ थोड़ा है के, इब यो ऊपर ड्राम ही धराओ, फेर पंपां में का पाणी आओगा, फेर तू नहावेगा। एक बात और सै, यो छोरा किमे करै ना तो तू कोन करण दे, बंदड़ा बण्या होऊंगा जिद्दे तू आई होगी। बातां के लपोर से तारै सै, बणा दी एक घूंट चा की, इसमें तो आधी आप बाट की खड़ी होगी, क्यों चोखी बणावै किमे। कालजा फूकेगी, थोड़ी पीणी चाहिए। अर महंगाई तो देख कितनी हो रही है, थोड़ी थोड़ी में काम चलाणा चाहिए। अच्छा, इब यो कालजा बळन पै सै, और के करेगी, इब इसनै गाभरू राखेगी के? तेरे पर ना ले जा बात है, महंगाई की बात करूं हूँ। अपणे के घणा कमाई का साधन है, वो छोरा लाग रहा उड़ै 8000 रुपये तनख्वाह देवै हैं, न्यू तो ये दो कट्टे चीनी के आवेंगे बस। तो इब कड़े मन्नै बेच्या, मेरी बात सुणे, यो छोरा गाभरू होया, कोड कोड करया, मैं तो कदे तन्नै न्यू कोन कही, घर के खर्चे सैं, के न सैं, सारे चलाए करदा। अर मेरै या इसी धरण डिगी थी, इसा झटका मारया सै उन्नै, चालदे नै कभी सांस चढ़ण लाग गया, इब्बे तेरे रोणे पड़ गए। वो अपणा आला टेम और था, इब और है, इब तो वा बण रही है, आमदनी अठन्नी, खर्चा रुपया, वो हो रहा है लोगां गेल ज्ञान, अर वो है अपणे गेल हो रहा स्याणा। मेरी बात सुण, मैं तो नाज ए जिद खाया करता, नाज ए इब खाऊं सूं, कड़े गुलछर्रे उड़ाऊं नै, तो वो खर्चा रुपया कड़ै तै आ गया। मैं न्यू कहूँ, नाज का तो टोटा कोनी, एक किल्टा में दाणे तो हो ज्या खाण जोगे, पीसे की कमी होगी, पीसे चाहिए घणे बरतण नै, वो कोनी अपणे पै। क्यों पीसां नै आग लाग रही रहता रहे, खाण नै दाणे हो ज्या, उड़ै किमे सब्जी बो दे करो, दो भैंस पाल ले, तू रही भैंस्यां करण नै। अर ये गुलछर्रे उड़ाणे छोड़ दियो। गुलछर्रे तेरी माँ का लोग उड़ावै है। गहरी स्याणी ना बणै, अड़ै गाल में गए कुल्फी आळा नै भी कोन टिपण दे तू, मन्नै बेरा है तेरी जीभ का। तो फेर के वा लाख की आवै है, 2 रुपया की आवै है, मेरा मन रह जावै है। यो तेरला मन ए मन रहेगा, उरा म्हारी तो टाळे सै, वो न्यू कह करै बूंद बूंद तै सागर भरै। ये कुल्फियां में तो रहण दे, तू भी बोलण जोगा है। 20 रुपया की बीड़ी पी जा सांझ लगे, अर मेरी 2 रुपया की कुल्फी में भी टोटा, अर मैं तो गर्मी गर्मी खाऊं 4 महीने। घणी स्याणी ना बणै, यो तो एक्स्ट्रा खर्चा बताऊं तेरा। मेरली बीड़ियां ज्यादा तो नसवार सूंघ जा सै, ये नास होगी काली। ओहो, नसवार के फेर वाए बात ला क्या? 2 रुपया का डिब्बा हेड बड़ा, मन्नै 4-5 महीने कोनी मुकदा। ओह, मन्नै बेरा सै, ओट में होगी, डिब्बा तो एक सांस में ले जास तू। मैं चाह प्याण आई थी, तेरे यो उलाहणे सुणन कोनी आई, अर काम की बात करण आई थी। काम की बात तन्नै करनी कोनी, नहावै है के? नहाण की तू दे सै? ओहो, इतनी कड़ मसलूंगी, घाल ले पाणी अर नहा ले, रियो रे बाथरूम में। कड़ मसलण नै कड़ै जगह सै, या बुआ आए पाछै पेट भर की रोटी खाण लाग गया, नहीं टेम से ठूक कोन दिए तै, सारी उम्र काट दी। क्यों तेरी माँ पै के जावै मुसाणियां में तै उठ के, हैं? तू भूखा मरया करदा, बहू नै छिका के रोटी खुआई है तेरे तै, तो घणी बड़ाई करनी छोड़ दे, कदे न कदे तेरे इसा मारेगी लाठ के तू मेरे तै भी जाओगा और उस तै भी जाओगा। ना मारेगी तो मरवा देगी, आधी भूख काटी सै मैं, नहीं बे बूढ़ा होण आळा कोन था, तै बिठा दिया मेरा ढारा सा। यो भाई रो, यो उल्टा चोर कोतवाल नै डाटै है, हैं? मैं तेरा ढारा बिठा दिया, तै मेरा ढारा बिठा दिया। मैं तो कमाई ए कमाई, कदे जाप्या में भी गई कोन दिया, तेरी माँ नै बेशरम है। ये बात मैं तो नाल जोड़ रखी थी, जाटन बाहर बांधी थी। देखी नै टिटण सी। प्रियंका ए, ए प्रियंका। ए बेबे। हाँ ए। आगी के? तमने लेंटर भी ला लिया, अर मीठा मुंह भी कोन कराया। हाँ ए, लाडू दे के तो आई थी मगर ना। कद दे के आई तू? मन्ने तो कोई बोरा कोन मिल्या। ए तू घेर में जा रही थी, दे के आई थी तेरी सासू नै, अर ना मेड़ गई होगी, वा के छोड़्या करै। ए, रहण दे, दो दाणे दे के आई होगी, खा गई होगी वा मेरी सासू, तेरे तै कड़ै छूटै चीज। बेबे, मान आदर के तो आई थी दे, अर कट्टे भर भर बांटणे सै। रहण दे, इसे 5 रुपये की प्रसाद बांटी होगी, जो दो दो दाणे दे आई सबनै। ए बेबे, तू भी लड़ण आई सै, अर घर देखण आई सै, अर चल चाय पाणी प्याऊंगी अर घर दिखाऊंगी। ठीक है, घर तो बढ़िया बणा दिया, यो काम तो सुथरा करया, म्हारा यार, बेरा नी कद बणेगा। बण जाएगा, अर टेम पे सारे काम हो ज्या सै। आजा चाय पाणी पी ले तू आराम तै, शांति तै भी आ जा आकर कोई। ठीक है, न्याल होगी बेबे तू तो। हैं, नी सारा बरसात में टपके करदा यो। और सर। हाँ जी। ये दो लुगाइयां नै दिए हैं आधार कार्ड, और लुगाई जुड़दी तो कोन्या। कोई तो न्यू कह दे है मेरा घर आला ना मानता, कोई न्यू कह दे आपकी बात तै पल्लै ना पड़ती। इब क्यूकर बकाऊं सिखाऊं ना, मेरे तो समझ में बात ना आती। देखो, मैं एक बात बताऊं? क्यों गामां का माहौल हो गया सर, और ऊपर तो इतनी पढ़ी लिखी लुगाई भी कोन्या। आप एक बात मेरी समझे कोनी। हाँ। ना, आप स्पेशल क्यों चूज करे हो, किसे बात खातर कि आपका जान पिछाण में ज्यादा लुगाई और आप अच्छी तरह समझा भी सको। तो वो ए तो मैं कहूँ हूँ, वे पढ़ रहे ही नहीं। ऊपर तो फिर आदमी धोरै वे रुपये मांगे तो आदमी पूछे उन पे, क्या खातर रुपये चाहिए। और जब वे न्यू बता देंगी, एक वो लुगाई जोड़न वाला सिस्टम है, या बात सुणदे भाज ले हैं। नहीं, एक बात बताऊं, जिस चीज की कमजोरी अगर उसी चीज का फायदा मिला करे कि एक बार पढ़ी लिखी कोनी, हाँ। तो उनने दाऊं जा सका पे। और जितनी लेडीज जुड़ेंगी, जितनी चेन सिस्टम बनेगा, उतना ही तेरा ज्यादा फायदा होगा। और जितनी लेडीज जुड़ेंगी, सबके ऊपर हेड अपना बनाया जाएगा। सर, वा तो बात मैं मान गई आपकी, पर यो चेन सिस्टम का नाम सुणदे ही साथ खड़ी कूदे हैं। न्यू कह हमने कोनी चेन चून वाले सिस्टम में बड़ना। ना, तू न्यू करना है, डायरेक्ट न्यू तो सीधी बात तू कर, एक दूसरे के नीचे ना जोड़े। हाँ। मतलब सारा डायरेक्ट तू ही बात कर सकता है। बात तो मैं करूँ जाके ने, हैं। और एक ऊपर तो सबसे बड़ी बात या हो रही है, घणा झूठ बोल रखे सर मने, क्यों मेरा खुद का आदमी कोनी मानना इस सिस्टम ने। मैं तो न्यू कह के ना आऊँ आड़े, बैंक में लाग रही हूँ। आप चिंता ना करो, बैंक ते भी ज्यादा कमा के खाओगे। एक बात बताऊं, जब मैंने ग्रुप में यह बात शेयर करी थी कि घर बैठे पैसा कमाओ, मेरे पास बहुत लेडीज के फोन आए थे, लेकिन सिर्फ मैंने इस काम खातर आप चॉइस करे हो। तो क्यों? आप में कुछ ना कुछ मन्ने भी लग गया होगा। सर, आप वाली बात तो ठीक सै, पर एक बात और पूछैं लुगाई मेरे पे, जो एक आधी मान जा तो वा न्यू पूछे, "बेबे, रुपया तेरे ती देवां हां, कल नै यो म्हारै उल्टा तो आ जाएगा ना, कदे यो भी दिया और पाणी में चल्या जा, इसा कुछ तो नहीं होगा?" के बात, विश्वास कोनी जी? सर, वा बात कोनी, ना तो न्यू कोई रिश्तेदारी में हो आप मेरे, ना घणे टाइम तै मैं जाणदी, और ना या जो आप यो बणा रहे हो या कंपनी या किते सरकार में रजिस्टर्ड। एक बात बताऊं आपने, अब आप तक मैं विश्वास दिलाऊं तो ऐसे आपने औरां तै विश्वास दिलाना पड़ेगा। एक बात बताऊं, अब जो अपना साथ रहने बंदा है, वो धोखा देवे हमेशा। एक बाहर का बंदा हो ना, वो कभी धोखा कोनी देवे। मैं तो बाहर तै आया हूँ। या बात तो है सर। इब देखो, वे लुगाई मन्ने पीसे देवेंगी, मन्ने आईडी देवेंगी, तो वे मन्ने ही जाणै हैं कि मैं आपने जाणू हूँ, हैं? तो सर, जाए म्हारे थोड़ी ही दे मन में यो मन तो पकड़्या सा जा है। यो आपका पहला बोनस है। इतने रुपये? मैं न्यू कहूँ, इसतै ज्यादा कमाओगे आप, क्योंकि आप जितना बड़ा ग्रुप बनेगा ना, उसका हेड बनाऊंगा आपने। तो सर, ये रुपये सभी जितनी लेडीज गांव में जुड़ेंगी, हाँ, वो सिर्फ आपके नीचे काम करेंगी। अच्छा, फिर उनने भी तो फायदा होता होगा सर, कि मैंने देखो, आपने कितना फायदा हुआ है, सिर्फ दो बंदा कितना फायदा होगा। हाँ, हाँ। तो औरां नै भी फायदा होगा। ठीक है सर। ये न्यू भाई, मैं न्यू दिखाण जो हो जाऊंगी उनने, अगर देखो मैंने इतना काम करया तो मन्ने इतना बेनिफिट मिला। हाँ। हैं? तो फिर ये मेरा फायदे ने देख के तो एक आधी और हामी भर ए लेगी। हाँ, अरे ले, और भी थोड़ा बहुत खर्चा पाणी खातर दे दो, कोई बात कोनी। या आप आण जाण के, चाय पाणी के। ठीक है। है ना? Thank you sir. हाँ, थोड़ा बेरा के है, लुगाइयां ने जितना बुलाओगे ना, अनपढ़ है ना, उस चीज का फायदा मिलेगा, इस चीज का भी। हाँ, या बात तो है सर। बाकी लुगाई गामां में ना तेज बहुत सै, रुपया ने बचा के राखे हैं, आदमियां ने बेरा भी नहीं पाटण देती। ये दो जणी जिनके कागज ल्याई हूँ, वे भी न्यू कहवैं थी, हमने तो दाब राखे थे रुपये, तू ले जा बेबे। एक बात बताऊं, मैं लुगाइयां ने इकट्ठा करने की क्यों कहूँ? क्योंकि कोई ना कोई लेडीज, मतलब, लुका छुपा के पैसा जरूर रखे धोरै। हाँ, हाँ, यही बात कहूँ सर। भर दिया ना, एक मिनट शर्मावैं भी कोनी। हर एक चीज का और बताइए उनके बारे में कि कल नै कोई जरूरत पड़े है, हाँ। तो जैसे भाई 50,000 रुपये भरे हैं, तो अगर उन्हें जरूरत पड़ेगी तो फिर लाख रुपये भी दे देंगे। हाँ, उनका किते न किते काम आओगे, किते अड़ी अड़ास लाग रही हो। काम आओगे। ठीक है सर, मैं समझा दूंगी। और जब दो चार उन्हें रुपये मिलेंगे तो घर के आप राजी हो जाएंगे। हाँ। तो ठीक, आपके भी समझ में आई ना बात? हाँ, मेरे तो आ गई सर। धीरे-धीरे सबके समझ में आओगी। हाँ, पीसा आंदा दिखेगा जी, सब आ जाएगी। हाँ, कोई दिक्कत ठीक है सर, फिर मैं चालूं। चीज की दिक्कत ना तो आप मेरे पास फोन कर लियो, कोई दिक्कत नहीं है। हाँ, किमे ना समझ में आओगा तो जी मैं फोन कर लूंगी। हाँ। ठीक सै जी, तो चालूं मैं। हाँ, लेकिन हर बृहस्पतिवार को आया करूँगा मैं। ठीक है जी। ये रुपये मैंने इनके तो खाते में गिरवा दिए थे आपके, ऑनलाइन वो नंबर दे रख्या। और भी जो कागज होंगे, कागज तो मैं ले लूंगी, रुपये आपके में गिरवा दूंगी। विश्वास वाली बात। जी। कोई दिक्कत कोनी, जितना भी पैसा हो आपके पास रख्या करो, मन्ने इतना आपके ऊपर विश्वास है। मैं आऊँ जब दे दियो, कोई दिक्कत नहीं। ठीक सै जी, फिर न्यू कर लो, क्यों आजकल लोग खाते तो ये ऑनलाइन तो कम में चलावैं हैं, मन्ने बहुत दिहाड़े हो जाए जी, किते बैंक में जाने पड़े। मन्ने आपके ऊपर विश्वास है ना, हाँ। तो आप भी मेरे विश्वास करो। ठीक है जी, ठीक है जी। ठीक है तो सर, चालूं मैं। हाँ, हाँ। टिक्का भी जमा हट गया, मैं बिठाए घास। देखो किमे आराम हो जी तो। खड़्या हो ले, के दिक्कत हो रही है? मेरी सुसरी गुटका सी रांड तो, इब तो अगला टिक्का बिठाएगा एक आंगल की सुई। ठीक है, मैं तो कहूँ तेरा दो दो टिक्के लगा दे कि मेरी जबान बंद हो जाए तेरी। मैं मरूंगा साली के, आदमी कोनी, चा की घूंट पे तू गोली गाली ले लेगा अगला। कड़िया नहीं मरता तू। मेरे मरे। इस रुपये दिए थे कोनी, एक कलम की दो लिखे पाओगा। कितने के रुपये ले गया बेचारा भला? अरे जो सो हक सै ना, वो ही दिया जाए ना, तो ही बतेरा हो सै। किसे का दिमाग कोनी फिरया, अगर डबल डबल रुपये मांगेगा। सारा गाम न्यू ए रुक्का मारै है के, हैं? फद्दू बनावे लोग। एक बात कहूं के, वो झारी आला देख ले, कितने रुपये लिख राखे थे उसके, मसां दे के पेंडा छुटाया। आओ रहने दे, इसा हो, सब काम उसने भी जाणै है। के जाणै है? व्यवहार का बहुत खराब आदमी है वो। तन्ने कौन सी कंपनी का साझा कर लिया उसका गैल? मन्ने तो कोनी करया, सुणन में तो आवे है, गाम में जावां आपां। यो तो चक इसा ए घटिया हो, आधी रात ने फोन कर देना है, बेचारा खड़िया पाओ सै जमा तैयार। वो डॉक्टर मन्ने कोनी मिल्या, एक नशा का टिक्का और लुआ देना था तेरा, जो चुप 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 करना बंद हो जाए। मैं न्यू कहूँ डट जा, हाँ, गात ना डाट ले, नहीं तो डांड का ठा के तेरा मारूंगा मैं कड़तू में। और करना भी क्या हुआ तने? और काम है घर में? मेरा सा माथा खाना है। नी तो खेत में जाना, नी उरै आगे लड़ना। आ तो सोण दे मन्ने। सच्ची एक बात याद आई, आज छुट्टी थी तेरी, खेत कानी जाके आया कोनी? खेत में के टिंडे जाम रे हैं, के करेगी तू? तो संभालना कोनी के? गेहूं ले कटवा के दो दिन में, वहाँ फन्ने पड़े हैं, बनवा लेंगे तूड़ी। के जिदण लाग रही हो? के जिदूं थी माँ, बैठ जा। मैं न्यू कहूँ थी, मेरी माँ का फोन आया था, वो हाँ। मेरे भाई ने देखण आले आवे, उड़े जाके आऊँ मैं। ला। ला के? बोले फूफा लेण ने तैयार था और बुआ जाण ने थी तैयार। बता, इसका भाई ने देखणा हो कि इसने देखणा हो? भाई, भाई ने देखणा हो जद बेबे जाया करे हैं, क्यों? चाह इतना हो है। क्यों, मेरी के जरूरत कोनी उड़े? अरे, 1967 मॉडल नंबर है तेरा, यो माथा देख के ना अगले भाज जाएंगे। क्यों रिश्ते टाल करो, वो छोरा का ब्याह हो लेने दे। वाह, तेरा वाली बात, इसने थोड़ी देखण आवेंगे, इसका भाई ने देखण आवेंगे। माथा तो तेरा भी चौड़ा था, तने भी कोई पसंद कर गया होगा। अरे, म्हारे में तो गुण थे, खुशबूदार महक उठ्या करती, तेरा बापू जी दे आशिक हो गया था। सिड़ांद उठे नी री सिड़ांद, यो तो मेरे कर्म फूट गए जो तेरा डट रही हूँ। या तो तू बेहूदी आगी ना, जिस जाके उठण लगी है तो बदबू। क्यों लतड़े तन्ने धोणे कोनी, नहाणे ने सुथरा पाणी नहीं देणा, और वा साबण ल्याके दे राखी है, रांड ने 2 साल हो गए भीतर दे राखी, उसका के बनेगा? अरे नहाणे ने दे दे, गला कड़ कड़ मसल दे। तेरा अच्छा मेल चिप रहा है तेरा, कड़ मसलूं। तू मेरे घाल दे कर पाणी, सुथरी ढाल नहा ल्यूं मैं भी। चंपा, तेरे भाई के बराबर लाओगे तू मेरे बेटे ने? के घुंघरू लाग रहे इसका? वो तो तेरे की ढाल बचिया सा है बेटी। ओ? हाँ। तो फिर तम बचिया घर में क्यों रिश्ता कर रखा तमने? हाँ, यो तो वो था, तो थोड़ा टोटा था नहीं वहाँ? हाँ, हाँ। और न्यू तू कड़ा थी, ये तो वो बिल्ली के भागे सिक्का टूट गया। हाँ, हम लाइन लोड कर गए थे, यो लालच था तमने, हाँ। ले लो नहीं रुपये, लाइन तो यो देऊंगी तमने। अरे लाइन तो थारा ट्यूबवेल की कोनी मिली कदे, तो हमें लाइन लोड कर दोगे? तो रहन दे, घणा माथा खराब ना करे। प्रियंका। हाँ रीना, आजा, ठीक सै के? हाँ, आजा, बैठ, हाँ। बैठ। ए, ठीक सै तू? मैं तो ठीक सूं। किसे बैग बुग टांग रही आज तू? ए, वो बताया था ना तेरे तो काम है, उसे खातर आई हूँ। ए, मैं नाटी तो थी तने, मैं कोना फंसदी बेबे। बहन, न्यू सब ना कहती मैं, तू मेरी खास है, ज्यां मारे तेरे धोरै आऊं हूँ, ना तो पागल हूँ के मैं न्यू चक्कर काटे जाऊं। अरे एक बात बता, जै मैं यो काम करण लाग रही हूँ, तो किमे ना किमे फायदा ही होगा इसमें। बिना फायदा कौन काम के पाछे हांड्या रे बेबे, या बात बता तू। या बात तो ठीक कह तू, फिर मन्ने ज्ञान तो कोनी इन चीजां का। तू तो पढ़ भी रही है, सारा बेरा सै। जब मैं तो कहूँ हूँ, जो पढ़ ना रही ना, यो काम कामयाब ए उन खातर सै। मेरी बात सुन, देख, ए देख, ये रुपये। ये इतने रुपये? 3 महीने होए मन्ने यो काम करदे ने, समझ में आई? अर देख, लाणे कितने पड़े हैं, एक बार 8000 रुपया का जोटा मारना है तने, ठीक सै? अर 8000 रुपया का जोटा मार के ना, जब नीचे एक दो लुगाई जोड़ देगी, तो डबल फायदा। अर जै 8000 दे के ना, ना जोटा मारया तने, तो तेरा काम मैं संभाल लूंगी। वे दो लुगाई तेरा, मतलब, न्यू होया करे, दो, मतलब, न्यू तो कर, दो लाइन होया करे ना, इसमें तेरा नाम जोड़ दिया, इसमें मेरा जोड़ गया, तो तने अपने नीचे दो लुगाई जोड़नी पड़ेंगी। तू ना जोड़ेगी तो उन दो लुगाइयां ने मैं जोड़ दूंगी। और जो उन लुगाइयां ने जो 8000 रुपये देंगे ना, उनमें तो 1000-1000 रुपये तेरे धोरै आवेंगे। 2000 बन गए, दो लुगाई जोड़ दे। अच्छा। तन्ने बता फायदे की कम से, देश बिना की लुगाई घरां न्यू ठाली हांडे है, जो अनपढ़ सै, काम नहीं कर रही। न्यू बता, घरां बैठी ने तो रुपये मिलेंगे, कि तड़के उठ के किते जाना पड़ेगा, किसे की जी हजूरी करणी ना, को समा नू तो है ही कोनी, किसे के जूठे डोबरे मांजणे हैं, हैं? घरां बैठी रहिए, अपणा पीस लेंदी रहिए। ए बात तो तू ठीक कह री ना, फिर वो तो कोन्या मानने, लड़ेगा फिर मेरी गेल। फिर उसती बताणी के जरूरी है, इतने के रुपये तो तेरे धोरे भी होंगे। अर एक बात बताऊं, मेरे आदमी ते भी ना बता राखी मन्नै अक मैं यो काम करूं। क्यों? आदमी जात सै, इन चीजां समझ। मेरा आदमी तो नू सोचे है, प्राइवेट बैंक में लाग रही हूँ, अर तन्नै बेरा है, बैंक आले तो नू कहते 15,000 रुपये देंगे महीने के, अर मन्नै देख, इस हिसाब तै ना मन्नै 60-70 हजार रुपये कमा लिए 2.5-3 महीने में ही। देख बेबे, मैं तेरे कहण तै कर तो लूंगी, जब मेरे रुपये मर गए ना, तो मैं तो तन्नै संभालूंगी। तो बोली हो रही है के, मन्नै संभालेगी और किन्नै संभालेगी? जिम्मेवार तो मैं सूं, मैं बैठी बता, तू क्यां नै खाई? हाँ, सोच लिए पहले, कदे काल नै रोले रबदे होंदे फिर पड़ोस। मैं कहूँ, गाम में लुगाइयां की कमी कोनी, ठीक सै, अर जिसती भी बताऊंगी ना फायदे की बात सै, वा झट दे ही हाँ भर लेगी। पर मैं नू सोचूं हूँ, पहले तेरी आईडी लाग जा, क्यों नीचे जितनी भी लागेंगी उनका फायदा तन्ने मिलेगा। समझ में आई? ना तो मैं औरां धोरे भी जा सकूं थी, वो निवासा हाऊ की बहू धोरे भी जा सकूं थी, हैं? ना, ना, मैं भर दूंगी और शाम नै पहुंचा दूंगी। हाँ। मन्नै बता दे के के कागज कुगज जो भी चाहिए। आधार कार्ड चाहिएगा, वोट कार्ड चाहिएगा और तेरे दो फोटो चाहिएंगे बस, और के कागज चाहिए थे? ए, ठीक सै रीना, ये तो सारी चीज मेरे धोरे धरी है और मैं रुपयां गेल तन्नै शाम नै दे दूंगी। फिर जो बात मैं कहूँ ना, उस पर ध्यान रखिए बेबे। भोली नौ हाथ की सोड़ में सौ, कोई दिक्कत आली बात तो कोनी जब रीना बैठी। हाँ, बस एक बात का ध्यान रखिए, घर नै आवे ना सांझ नै, मेरा आदमी नै बेरा कोनी, थोड़ा जा शामी पा जाना तो उस हिसाब तै बात करिए, ना तो बेरा लग जा। ना, ना, कोनी बेरा लागण दूं। हाँ, बस या बात। चिंता ना करे तू, ठीक सै नी? वही अच्छा। कविता भी बोल रही थी, ये जांदी हाणी फेटूंगी, होता है, आंदी हाणी तो मैं बोली भी कोनी, मैं खामखा कदे पहला जुड़ जावा। ए, चाह तो पी ना ले फिर रे। पीऊंगी। बात तो ठीक है, अर पढ़ रहे नी, लिख रहे नी, के वो आप संभालेगी, दे के आऊँ मैं तो शाम नै। बाबू, मैं नू कहूँ, ये करण लग गया करड़ा काम जमाई। क्या कहा? बता तू, तनख्वाह ना बधाण को ना रे, सारा काम डबल करवाओ, बता, इनको रात 12 बजे तक रुकना पड़ेगा। तो राम राम। राम राम बेटा। पुत्र सुधरा, क्यों कित को आएगा? बाहर आवा का भाई। अच्छा। वो मन्नै कहा, ताऊ आप तै किमे काम था। बता। मन्नै पड़गी किमे रुपये की जरूरत है। तो बेटा, तन्नै मेरा हालत, हाँ, सारा बेरा सै। मेरे कन के उम्मीद राखे इसमें? तन्नै न्यू बेरा, यो तो उड़ै पाइपां आली फैक्ट्री में हांडै। एक किल्टम खाण जोगे दाणे हो सैं। ना, ना, आप गलत समझ गए। वो सत्य नहीं है, जो आपका खास मित्र सै। हाँ। उसमें मेरे 20,000 रुपये टक रहे हैं और मन्नै 3 लाख रुपये की सख्त जरूरत सै। तू तो नू कह दियो कि भाई उसके रुपये दे दे, ब्याज छोड़ देगा। बाबू, मेरी बात सुन ले, अपणा बीच में आणे की कोई जरूरत कोनी। हाँ भाई, मारती घर भी पूछ के दिए थे। अरे ओ, टिक जा, तू ही चुप रह ले एक बार। बेटा, कह तो मैं उसने दूंगा, फिर बाकी उसकी उम्मीद तो कोनी, वो तन्नै बेरा टेम पर किसी के कोन दिया। ताऊ, नू है, आप उस कने बैठो हो, आपकी शर्म लिहाज कर लेगा। अर नू है, मेरे ऊपर बाप का साया कोनी, अर आप किमे कह दोगे तो किमे मान भी लेवे, अर मन्नै रिश्तेदारी में रुपये पहुंचाणे हैं। तो किमे शर्म लिहाज कर लेवे। मेरी बात सुन बेटा, इसा ए तू अर इसा ए यो मंदो, वा बात तेरी स्याणी सै, कहूंगा उसने, खूब दाब द्यांगे, देगा तो। हाँ, नू है, दाब दे दो ना, तो मेरा काम लिकड़ जाएगा। ब्याज लेणी टाल कर दूंगा मैं, उससे बेशक कह दियो साफ साफ। अरे तू ब्याज की तो टाल कर देगा, फिर मैं न्यू कहूँ घणा उसका भरोसा ना रही, और कोई भी जुगाड़ कर लिए, खास करके जरूरत हो ना जी, तो वो दे कोनी। आप कह तो उसको एक बार। कहांगे, कहां क्यों कोनी, तू गेली चालिए। ना, गेली चालण बिना बात बिगड़ जाए, मुंह तै किमे लिकड़ जाएगी, और किमे हाथापाई होगी, तो किमे घर तै देने पड़ेंगे। घर तै देने पड़ेंगे और वह भी जाएंगे। इस काम में तो वो पक्का बेशरम सै, वो तो बाटे न्यू देखा मेरा कोई हाथ लगाओ, ये माफ करवाऊं, रोड़ ल्यूं। नू आपकी इज्जत करे है, एक बार टुकारा कर दो, मानने तो ठीक, और ना मानने तो भुगतांगे। इज्जत तो के करे सै, बस ठीक सै, वो ऊपर तक किमे सै और भीतर का काला सै, फिर न्यू हले बोल चाल सै उस गेली किमे। तो जब मैं आपको दोहराया। जाऊंगा बेटा, सांझी जाऊंगा। ठीक सै तो। बन गया काम तो। हाँ भाई, एक बात बता, यो अपणे धोरै नहीं आओगा तो किस धोरै जागा? तै माथा में त्योड़ी क्यों गेरी? माथा में त्योड़ी आली बात तो है, ब्याज चाहिए ना, जित तो गदड़ दिन देते लगदरा ने, और जित फंस जाओ ना, जिस दिन की है ना, न्यू पूंझड़ी मूछ जा, ज्यूकर ऊपरी खाल में कुत्ता बड़ जा। घर कुणबा आंट में याद आए करे सै, समझ गया ना? आंट तेरे भी लाग सकै तड़कै किमे, घणा चौधरी बणे तू, तड़कै तन्नै जरूरत पड़गी, तेरा कौन काम आवैगा? मामे काम में नहीं करते इसे। काम तो हो जाए करे सैं, करके कोई राजी कोनी, यो के पीसे फंसा के राजी था। देख, 60 साल के हो गए हो, वो पिलसन खातर कागज जमा करवा आंदे, 2-3 हजार भी ना देना चाह रहे, पूरा ठाली बैठे तमाकू पाड़ी जाओ। तेरली तनख्वाह मत पाड़ूं उसके, इब्बे तो इसा खेती में आओ सै मेरा। स्याणा बणे सै, मेरली पिलसन का भरोसा बसा ले बिंदर तू। जी तो सेहरा बांध के चौड़ी छाती करके मैं ब्याह करवाऊंगा। इब साला खाण नै दाणे कोनी, बाबू की पिलसन की बाट देखेगा। ठीक सै चंपा, मैं चालूं हूँ। अर चिंता करण की जमा जरूरत नहीं है, भरोसा रखिए मेरे पे। ना बेबे, मैं चिंता क्यों करूंगी, हाँ। तेरा हुंदा। ठीक सै तो। सही काम हो गया। ये मोटी के लेण थी? क्यों? ताम हो जो मोटे, इसका मोटा होणे तै तन्नै के जलना है? एक बार बैठ तू। न्यू कहूं था। सुनील न्यू कहै है, देख लियो घर से, सारे घर के मानते हो तो भाई। क्यों? अगले न्यू कहै है, 1.5 लाख रुपया बन जाएगा यो काम। और वो रिश्ता कोनी ना किते तै भी। फिर दे दो ताम 1.5 लाख रुपये। मैं कितनी बड़ी बात होगी? मेरे तो भी नाड़ तो नाड़ हजार रुपया, सारे मेरे तो 40-45 हजार रुपये इकट्ठे धरे होंगे घर नै। घर नै? घर नै रुपया कोनी एक भी। साली के ना मुंह मारूंगा, घर नै कोनी रुपये, के बात है? मैं तो भाड़े के रुपये भी ना लेके जांदा। एक बात बता, घर में खर्चा कोनी के? हैं? न्यू चालै यो ढूंढ है, के कोनी चाहिए? नून मिर्च हल्दी, के बेरा के मंगवाणा पड़ जाए, पीछे तै रुपये देके टाबरां को मंगवा लिया। और फिर 64 के 64 ने पीए के, के बात होगी? 5-4 हजार का क्या हुआ सामान है, इसी तो फीम कोनी खांदे आड़े। वे रुपये तो मन्नै धुम्मा में उड़ा दिए। क्यों? पीछे तै बीड़ी मंगा मंगा के पिया करूं। तेरे कोहणी मारूंगा और तेरा सारा धुम्मा लिकड़िया होगा। तू वे रुपये गिणाण लाग रह्या, कै महीना के वे? पूरे साल के रुपये हैं, के कोनी खर्चा हुंदा घर में? 10 किलो तो घी मंगवाया, कै बार सिलेंडर भरवा लिया, और सूट साट किमे ल्याणा भी पड़ता होगा। सूट ना थारा घर नै गई थी, तू झोला ठा के नै, तेरी माँ रांड नै कोनी बांध्या के कदा किमे। देख, रांड नहीं कह देगा, और बात बर्दाश्त कर लूंगी। मैं तेरा रहण दे, एक कोहणी में तेरे बाड़े थान के थान लिकड़ेंगे। थान के थान जोर आवे है, घर में रहूंगी तो ओड्डू पहरूंगी, न्यूए कोनी आ रही। तो मन्नै तो न्यू सोचा था, मैं 64,000 तो कट्ठे हो रहे हैं, एक म्हैंस उसका जुगाड़ कर लिया, यो बता डोली वाला तो दूध पीणा पड़ा है। बस रहण दे, इब काल तनख्वाह कट्ठी होगी नी कई महीना की, जद म्हैंस ले आइए। अरे एक काम और कर, इसका नाकू टूट गया, ये और करवा लिए ठीक। ठीक है, कहना बेच कहना है? हाँ, बेच के आना है, किमे पूरे हो जाएंगे रुपये। खाली गला है मेरा, यो ही पहरया करदी मैं, टूट गया कुंडा इसका। तेरा गल तो खाली और च भरया हो, यो के दिखदा होगा? ना, क्या ना दिखे? अरे लंबी घेटी आली बहू न्यारी है, चमक्या करै न्यू चारों चार, हैं? तेरी तो घेटी भी आली और पिंडी भी आली बराबर सै। मन क्यों घणा ना बोल्या कर, तेरा माथा तो देख ले खुद का। के बात है, माथा में के कमी है? 1947 में ट्रक बण्या था इस तरह ना चौड़ा माथा का, और उसका छज्जा न्यू होया करता। वो ट्रंक कोनी चाहिए था मन्नै, ये तो मेरे कर्म माड़े हैं जो इस ट्रंक का गेला लगा दी। अरे बिंडा सी तन्नै कौन ओटा था मेरे सिवा, तू खड़ी हो ले। सारा देश में हांड लेगा नी, तो भी मेरे बरगी ना पावै तन्नै। अरे रुपया की जरूरत थी, साला गया हूँ, मन्नै के बेरा सारे पाल माल। अरे किमे 10-20 तो बच रहे हैं। ले, ये बच रहे, ले ले, काम चल जांदा होगा इनतै। या के काम आई थी? के बात? सौ काम हो, लुगाई ना लुगाई तो रह, बताना जरूरी है के? खर्चा का सौदा मन्नै ना पकड़ा ले जा। के बात है, यो मैं खाली गला कोनी हांडू, लुगाइयां टोकेगी दो दिन पाछे, और घेर में जाऊंगी जद। किमे चा चू बनानी है के? कोनी बनानी। ठीक है, यो भी खर्चा बचेगा। के कोनी लागता चा में, दूध गेरना पड़े, चा चीनी गेरनी पड़े। ठीक है, छोड़ ही दे तू चा, मैं पी लूंगी, फिर ना मांगिए। देख, कड़ा नशेड़ी पल्ले पड़ी है, कोई भी इसका थोबड़ा नहीं चला को रंदा, चाहे गोबर दे दो खाण नै। बाल भी सारे दो मुंह हो गए साले के। इतने महंगे महंगे शैम्पू लाऊं फिर भी। मैं को तो स्याणी। 2.5 लाख रुपये तो हो गए, और 50,000 रुपये सरसम आली और दे दे। क्या करेगा? यार, सारी चीज मत बुझ्या कर। क्यों बे यार, यूं तरे बता। और फेरे लेंदी हाणी वचन भी दे रख्या है यो, भाई किते भी लेन देन करेगा तो पत्नी नै बेरा होणा चाहिए या बूझ के करेगा, बता। चल ले, बता ही दूं। भोला छोरा ना अंकित, हाँ। उसके रुपये देणे हैं नौकरी खातर। बुआ आला छोरे के रुपये देणे हैं, वे भी नौकरी खातर। तो आप क्यों दोगे? बुआ देवगी, फूफा देवगा, उनका घर परिवार सै, वो करेगा। तू क्या नाम का चौधरी बन रहा है? बुआ का इतना ब्योंत था, मेरे धोरै फोन आ गया, मेरे तै नाटी ना गई, अर तू ये रुपये दे 50,000 रुपये। तो मैं नाट जाऊंगी फोन करके, मैं कह दूंगी म्हारा ब्योंत कोनी, अपना ही खर्चे पूरे कोनी होंदे आज के टाइम में, किसी और का यो टांडा टेरा ठा लिया तने बेफालतू में। मेरी कोई इज्जत मत होइए, मैं भुंडी हो जाऊंगी। मेरी इज्जत है, और 2.5 लाख रुपये ब्याज के ऊपर ठा के ले आया। तो तन्ने राखण की कौन कह है? जी के धोरै तै लेगा है ना 2.5 लाख रुपये, जाके उल्टे दे आ, तन्ने नू भी बेरा है, 2.5 लाख के 5000 रुपये तो महीने का ब्याज देना पड़ेगा तन्ने, और तेरी बुआ देवे ना चवन्नी भी। तो इसी छो मान की कौन सी बात सै? देगी ना देगी, तो बाद की बात सै, तू भी तो कमाण लाग रही सै। तो फिर मेरी कमाई पे तू के मांगे और के मांगे तेरी बुआ, हैं? अरे मेरे कोई हक कोनी तेरे पे? कोई हक कोनी। फिर क्या जरूरत सै तन्ने? इसे एक तो तू कमावे है, मेरे रुपये मांगेगा एक तू, लुगाई की कमाई चाहिएगी तन्ने। लुगाई कमाई ना चाहिए, तू मेरे सिरस्यां आले रुपये दे दे। कोन्या वे, हो गए खर्च। खर्च हो गए? हाँ, वो मेरे भाई ने जरूरत थी, वो छह एक महीने खातर उसने उधार ले रखी है। कदे तू एफडी करवा दे है, कदे तेरा भाई ले ज्या है। हाँ, तो वो जब मांग लिए थे, अरे, उन्हें जरूरत थी, दे दिए मैंने। ये बता, उस तै कहूँ अक उल्टे दे दे, बता, अच्छी लगूंगी? नू कर, तू भुंडी ना हो, तेरे भाई ने मैं कह दूंगा, मन्ने जरूरत सै। इब तेरे रुपया मेरा इतना भी हक कोनी के, अगर मैं तेरे से बिना बूझे मेरे भाई ने अगर जरूरत थी तो उसका सहारा ला दिया। लाग रहा कहना मैं मांग लियूं उल्टे, अच्छा लगेगा नू? मेरे भाई का ही भाई इतना ब्योंत कोनी है, और खामखा ही फोन करने की कोई जरूरत नहीं सै, इसमें मेरी ही नहीं होगी। और कौन सी बुआ का जिक्र करने लग रहा है तू? तन्नू भी बेरा है, तेरी माँ गेल्यां कितने ठहिये बांध कर रखा करती वा, नू रखा करती न्यू, भूल गया उन दिनां ने, आज तू मदद करेगा उनकी। अरे तो सारे दिन एक से ना हो, अर नू बता दूं, लागदार ने कै दिन खातर लिए सै? किसने? 6 महीने खातर। अरे 2-2.5 महीने हुए दिया ना। ओहो। हाँ। यो भी नास हो गया। हाँ तो नाट जाना है, इतनी गोली भरने की जरूरत ना है। मैं नू कहूँ, तेरे पर रुपये लेवेगी तेरी बुआ, ना तो ब्याज देवे, और तू ब्याज की छोड़, मन्ने तो मूल की भी तसल्ली कोन्या। अरे उन्हें सही कही कि यहाँ करा कि ना छोरा की नौकरी काम बन गया ना, तो सारे तार दूं भाई। अरे वो छोरा लागण का भी है ना लायक एक नंबर का, जो ढंग से पढ़ लेंदा ना तो बिना पीसे लाग जा रे। ठीक सै, आजकल कितने बालक लागे हैं बिना पीसे, उसमें खासियत सै कोनी नौकरी करने की। और आज के टाइम में ना प्राइवेट कामां में भी कोई कमी कोनी, सरकारी कामां में तो फालतू तनख्वाह मिल रहा है। अरे नालायक सै, जब तो ढंग का रिजेक्ट होया सै, उन्हें पूरी गारंटी ली है भाई, थारा छोरा नौकरी। जोन सा या बात कहवै है ना, वो भी तन्ने बहकान लाग रहा है। मैं आज काले पे धोला लिख दूंगी, जब वो नौकरी लाग जा तो। अरे ये ठगी बग्गी घणी चल रही है आज के टाइम में। तू रुपये ही ना देगी तो बेचारा कितना नौकरी लागेगा? हाँ, तो कौन है? तन्ने तेरी रिश्तेदारी दिख जा है, मेरी ना दिखती। हाँ, तो मेरी भी रिश्तेदारी है खसम, वा तेरी भी रिश्तेदारी है मेरे घर के। उल्टी बात करने लग रहे, दोनों की रिश्तेदारी है, आपस में बहस करने लग रहे तू भी। तो तेरी तनख्वाह माँ दे दे, तू तो 40-45 देती होगी, हाँ, मैनेजर है। स्याणा, जमा सितम गुजर गई, देख के माड़ा जमाना आ गया, देखदे देखदे। माड़ा क्यां तै आ गया? और है? सब आपके टेम से रोटी खा के सो, सबकी बोल चाल, बता के माड़ा के हो था? सोचा तो माड़ा नहीं को माड़ा ने। मेरी बात सुनेगा, लासी लेण गई थी वीरमती और का मैं। अर परला पाना में तू है कहा करदा, बेरा ना किसके हैं वो सूरजे सारजा कह के, मैं नाम कोन जानती ढंग से। उनका वा लुगाई भाजगी। तीन बालकां की माँ अर बड़नी। मैं तो जानदी भी कोनी इसने, गई बीती ने। अरे सारा गाम में जिक्रा हो रहा है। एक बात है, चाला हो गया जिक्रा सारा गाम में कोनी, तेरे बरगी चुगलखोरां कन सै। मेरी बात सुन, ढंग तै घर बसाओ ना, उसका एक का जिक्र कोन करे तू। ये भाजण आलियां ही बढ़िया की बात बताओ। तू तेरी बता, तेरा किमे ओली रूम हंस के, जा तो मैं रोकूं भी कोनी। फालतू नहीं बोल जेगा, मैं उन बरगी ला ली तने। तो फिर उनका जिक्र क्यों करे तू? जिसे होंगे ना, उसा जिक्रा चालेगा गाम में, सुन गया, अपना जिक्रा चौधरियां में है। अरे तो अच्छी लुगाइयां का और अच्छा घरां का यो देश भरया पड़या सै, उनका जिक्र जमा कोन करे तो तू। के कानां में आंगली दे लिया, सुणांगे और जिसा है देखांगे, क्यूकर आंख फुड़ा लिया लोगां खातर। तू मेरी बात सुन, तड़के तेरी लासी लेनी बंद। हाँ, लासी लेनी बंद है। और आड़े बारना के कौन घालना आवा तेरा लासी? मैं ले आऊंगा आपे, ठीक सै ना? इस तै अच्छी तो मैं लासी ले आऊंगा, और लासी को बदला या लुगाई भाजगी और आई सुन की। तू के गूंगा बहरा है, किमे न किमे तो तू भी सुन के आवेगा। मन्ने कोई कोन कही डाल की बात। आम बे, माणसां में बतेरे जिक्रे चाले, फिर तू घुन्ना है, घर आके बतावे कोई नहीं, और मैं बताए दूं बात ने। माणस घाट कोनी। हाँ, फलाने की बहू न्यू, धिकड़े की बहू न्यू, थारे के जिक्रे चालते कोनी। हाँ। ले। क्यों इतने रुक्के मारण लाग रहे हो, हैं? गाल में सुनण लाग रहे न्यू न्यू। ए, के रुक्के मार? इसकी को दिन में देही में बा आ जा सै। बाबू, ताम भी कम कोनी। देख ले, हाँ, मन्ने कहवे है, तू सुणे, घणा बोलदा, माणस का इतना बोलणा ठीक कोनी। लुगाई तो भैं भैं करे भी जाया करे है। सारे पड़ोसी गेट के आगे खड़े हैं, न्यू देखण लाग रहे हैं, के डंडा बाज रहे हैं। पड़ोसियां नै दबा दे, इबू ना कह दे, आड़े जोर लगा रखे, इतना उड़ै लगा लेगी। ठीक है, मैं उड़ै गेट पे खड़ी हो ज्यूं, कह दूं म्हारी बात ना सुणो, अर ताम उरै लड़ ल्यो सुथरी ढाळ। बहू है या, घर की चौकीदार कोनी। आ बेबूदे, तन्नै अकल कोनी, तू खड़े होके दबकाया, न्यू कह के बात भाई, के सुणो आड़ै? बेबुद्धि तो तू सै, जब तू मेरे गेली माथा नहीं मानै, तो या गुट्ठा जोड़ लुगाई बोल जा क्यों रे? गुट्ठा जोड़, तेरी साली कोनी, तेरे छोरे की बहू है या। या तेरी इसी हो रही सै, नहीं या बहू मेरे स्यामी बोल जा के, दूर तै ही न्यू पल्ला करके चाले करदी। तू घणा फालतू ना बोले, या चा की घूंट लेके अर तेरी बैठक में जा बैठ। आड़ै बैठा रहेगा ना, और जिदाई हो जाएगी, मैं और किमे सुणा दूंगी, अर उनकी तो बूझी कोनी, आपणा माच जाएगी। नहीं, तू एक बात बता, मैं तो तन्नै बैठक में तो रुक्का मार रहा था चा का, उरै बुला की अर तीसरे तिवाड़े की बात ल्यागी। अरे बहू किसे की बात, रोळा मारे करी देखी। रोळा यो माणस करे, मन्नै तो अलग दिन ही बताई थी। अरे बलक न तेरे कान में बताऊं, तू सुणन जोगा तो कोनी, भड़क्या बैठ्या रहवै है। अच्छा, ई ढाळ की बात बताओ, घरी ई ढाळ का जिक्र हो ना तो घरी भी ना ल्यावै। बेकाम के असर पड़े छोरे पे, बहुआं पे? छोरा बहुआं नै किसे नै कोनी बेरा, बहू नै भी तन्नै रुक्के मार मार सुणाई। अर तू खड़्या हो ले जा, माथा ना मारे, मेरा पहले ही सिर घूम रहा है इसी सी बात सुण के नै। खड़्या हो ले। सिर घूम्या तो कौन सा है? या बात है, तेरा करम सुथरा, आड़ै भीतर आंगण में बताई, बैठक में तो बताओ और तो मैं बताऊं तन्नै। करम सुथरे करे हमने। वो डोगा उड़ै टंग रहा था, ऊंट तो बनेगा तेरा सुथरा। यो वहम ना पाल लिए, कुत्ते बिल्ले पाल लिए, पर मेरे मारण की ना सोच लिए, सुण गया? अच्छा। भाभी, हाँ? राम राम। राम राम देवर, ठीक सै के? मैं तो ठीक सूं, के बिजली पड़ै थी, मैं कहूँ तू रांड नै सारे रुपये तो खुवा दिए, वा ना भी फोन ठांदी किमे। तेरा के, म्हारा ए कोन ठांदी। दिन में को 70 फोन करूँ हूँ। तो हमनै तो रुपये की घणी जरूरत थी, वा न्यू कह थी जिस दिन जरूरत पड़ेगी, उस दिन रुपये मिल जाएंगे तमने। हाँ, तो रुपये की जरूरत किसनै ना होंदी, मैं भी जब फोन करूँ जब जरूरत सै, अर ना ठा के दे रही, लागै घरां जाणा पड़ेगा। जाणा कोन पड़ै, चाल पड़ो, न्यू तो पाणी सिर तै ऊपर जा लेगा। बता, कै दिन हो गया आड़े खांदा नै यो तू। अर देवर, रुपया अपणे अपणे नी, कई लुगाइयां के खाए बैठी है वा। भाभी, म्हारे आली नै सारे रुपये लुकमा दे रखे हैं। मन्नै तो ये बेरा पाट्या है, मेरे आली तनख्वाह में तो गद्दा गद्द रुपये जाया करदे उड़ै, घर नै बरकत कोनी होया करदी। एक काम कर ल्यो, उस तै टकराण में फायदा है, घणा लंबा टेम काट दोगे ना, तो थारे गेल वा बणेगी, ज्यूकर बीमा कंपनी गेल बणी थी, वो भाजगी। किसी बात करे देवर, डरावै ना, उन्नै घरां बता तो राखी, मन्नै तो घरां बता भी ना राखी। मैं न्यू कहूँ, लोग फद्दू बणांदे हांडै हैं, बण कुकर जाएं, समझ में कोनी आंदी। वा तो पाछै समझ लियो, ईब के राग है इस बात का। मैं तो अगली का जाके छाती मेलूं, उसकै गेल छोड़ूं कोनी। मैं भी आऊं सूं। सुणै है के? मैं ऊपर चढ़ूं, पाइप पकड़ा दिए, कनेक्शन करणा है। देख ले, सुणती हो तो। के है? यो पाइप पकड़ा दे ऊपर है। दारू को फोन ना मिलता। के गोली लाग रही है? तन्ने के भाभी राम राम है। राम राम देवर। पाँ पकड़ूं? क्यों भाई? राम राम बेबे। गंगा बहू है भाई। हैं? रे गंगा? सोने चांदी, हीरे मोती सब किमे बहण ला रहा भाई। तो दे दूंगी ना मैं थारे रुपये, घरां आण की के जरूरत थी? अरे क्यां के रुपये, किसे रुपये? थोड़े बहुत उधार मांगे थे कुछ दिनां ती। हैं? घरां आके दे दूंगी, चलो। मैं घरां आके बात करूं थारे से, चलो। कै दिन हो गए न्यू कहंदा नै भी दे दूंगी, दे दूंगी, दे दूंगी। हाँ, तो फिर नाटूं कड़े हूँ, बस वो फोन ना मिल रहा, फोन मिलते ही बात होंदे के साथ। अरे तो मैटर के सै, मन्ने बताओगी? रुक जा ना, तू क्या कर रहा है? मैटर ना जाने, मैं करण लाग रही बात है। प्रियंका, मन्ने कही थी ना बेबे, मेरे पे भरोसा है ना, थोड़े दिन और मोहलत दे दो, मैं कर दूंगी थारा जुगाड़। भाभी, जे तेरे पे विश्वास नहीं होता ना, तो तू यो गिरोह कोन चलावै। आई समझ में? और सब तै बड़ी गद्दारी तन्ने उड़ै करी, तू लुगाई लुगाई आला महकमा में। अरे हमने बेरा ए कोनी म्हारी कमाई कित जाण ला रही है। अरे मैं 8000 रुपये ल्यूं, दिन रात उड़ै पाइपां ढोण लाग रहा, 70 फैक्ट्री बदल ली, मेरै सूत नहीं आण ला रही। अरे म्हारे घर नै अठन्नी कोनी, अर तू रुपया में खेलै। हाँ भाई। हाँ भाई। अरे क्यां का गिरोह चलावै सै? थारी बात मेरे समझ में ना आ रही, सर के ऊपर के जाण लाग रही है। यार ल्यो, कर ल्यो बात है, सारी लुगाइयां के रुपये टूम बेच के खागी, इसका बात है कोनी गोल में। अरे भाई, थारे को गलतफहमी हुई है, मेरी लुगाई तो मैनेजर लाग रही है। मैनेजर? हाँ। या मैनेजर लाग रही है, तमने बेरा भी है पूरी बात का? कौन सा बैंक में बैठा भाभी तू? गलती होगी शाना। गलती होगी? क्या गलती होगी? मैनेजर कोनी, गाम की लुगाइयां का ना एक ग्रुप बना राख्या है और उसकी मैं प्रधान थी। अरे तो मन्ने नू तो बता, किस मैटर में प्रधान थी तू? के सौदा था यो? गाम की लुगाइयां का ना एक चेन सिस्टम बनाना था और उन्हें ना हर महीने 1000-1000 रुपये मेरे धोरै जमा करवाने होया करते। मतलब वे ना 1 लाख रुपये का कदे भी नू वो ठा सकै थी लोन। लोन। हाँ, बिना ब्याज के। तो इस तरह का सिस्टम था। और तन्ने सारा ठा दिया? पीसे मन्ने कोनी खाए शाणा, एक सर थे, और इब 2 दिन हो गए उसका फोन भी कोनी मिलता। जाए मारे ते 2 दिन हो गए, रोटी छूट रही है मेरी, मेरे खुद ही टेंशन हो रही है। अरे तो उसका किमे अता पता भी होगा? ना, मेरे तो सिर्फ नंबर नंबर है और वो मिलता कोनी। Number number? बेबे, फिर म्हारे रुपये? मैं के बताऊं, मन्ने सोची अक वो पूरा विश्वास दिलवा रहा था अक भैया मेरे पे भरोसा रखो, मैं मतलब जिस भी लुगाई ने रुपया की जरूरत होगी जब मैं दे दिया करूंगा। मैं तो उस फायदे का काम सोच कर ना इसमें। देख बेबे, म्हारी तो पूरी साल की कमाई है, रुपये बहुत औखे इकट्ठे करे थे मन्ने। पूरी साल की तेरा बाबू कमा के गया था? अरे गात तो मेरा पीड़्या, तेरा के बिगड़ गया? ब्याह होते तू घर ने बैठी बैठी काटेगी चेक। देख भाभी, यो सूट पहरी तू कम तै कम भी 4000 का। देख रुपये तन्ने भी कमा रखे, इस बात में कोई दो राय कोनी। वो लुंगाड़ा 1 लाख कोनी खा के गया? मेरे ती तो ना बस 25 एक हजार रुपये दिए उन्ने, और एक भी रुपया फालतू कोनी दिया। नू बोला बस आपका कमीशन हो गया पूरा, और इब आगे और लुगाई जोड़ोगे ना तो और कमीशन बनेगा। इसी लुगाई और जुड़ी कोनी तो जा मारे। कमीशन बाज लुगाई तू, तन्ने शर्म आई थोड़ी बहुत? मैं एक एक रुपया जोड़ जोड़ के तेरे तक पकड़ाया करता। हाँ, तो फिर मैंने सोची कि मेरे को फायदा ही होगा। निकालिए बादशाह। हाँ। तो इन्ने तो बेरा भी कोनी था देवर, तू ही ऊपर कम। भाभी, तन्ने बिजनेस चालू करया, तड़कै जे 1 करोड़ की कमाई हो जांदी ना, तेरे ढूंढ मानदी। देख, यो थारा लोग लुगाइयां का म्हारा रोया पीटी ना करो, मन को मेरे रुपया समाधान कर। तो मैं कित तै काढूं समाधान? वो तो धोखा दे के चला गया, जिसने रुपये खाए हैं। मैं कितना, देखो, रुपये तो तन्ने देने पड़ेंगे। मन्ने मारो चाहे छोड़ो, थारे स्यामी खड़ी हूँ, पर एक भी रुपया कोनी मेरे धोरै। बेबे, मारण ते के रुपया आवे हैं, ये तो देने पड़ेंगे। तन्ने तो कह दी कोनी। तो कित तै देवां? खेतड़ आदमी मेरा, के नू भी कोनी कोई सरकारी नौकरी करे है। म्हारे के डीसी लाग रहे थे? या 8-10 हजार की नौकरी हम करां। बोल भाई, तू मर्द माणस है। भाई, मैं के बोलूं, मेरे तो मैटर भी समझ में आया है। और देख, ये जोड़े हाथ, मैं थारा आगे पाछे या थारे स्यामी खड़ी भुगत लियो। गलती होगी, माफ कर दो। ठीक करया भाभी तन्ने। न्यू गलती मांगण तै के रुपये आ जां के उल्टे? ना ही भाभी, तो और रांड मन्ने तेरे नू क्या खातर रुपये दे तू? देख भाई, मेरी बात सुन, देख प्रदीप। इब ले ले, जब रोला कर लिया तो रुपये डबल देने पड़ेंगे। भाई देख, पैसा आनी जानी चीज सै, अर देख ना इसका किमे हाथ लग गया, ना मेरा हाथ लग गया, अर अणने भी खोया सै, अर खोया मन्ने भी सै। अरे इनकी तो रुपये गिण के तो स्वाद ले लिया 500, 500 आले। आड़े तो गिणे भी कोनी साले, नू की तनख्वाह दे देंदा ठेकेदार, अर इसका हाथ में दे देंदा, अर या आगे पूरी देंदी। मन्ने के बेरा था, या धोखा देवेगी। मन्ने कोन दिया, मेरे ती तो अगला ही दे गया धोखा। अरे यो कलयुग सै, टाइम पर तू भरोसा भरोसा करेगी तू, हैं? बेबे, जिंदे जागदे रहे तो तेरे रुपये तार देंगे प्रियंका। के करूं, के नू बेरा था, यो दिन देखना। बेबे, मेरा तो चाल जागा काम, कोई बात नहीं, ब्यो ठीक सै। अर वो जमा गरीब गरीबां के ले राखे तन्ने, उनके रे। अरे वे तो पूरा काम बाकी सै, वो बारणा छड़ागा मैं रे। तो ले उनते भी कहवांगे बेबे, किमे ना किमे तो। कह ली बेबे। हाँ, मैनेजर बन के ले लिया स्वाद है। तो मन्ने के भी नू बेरा था, नू हो जागी। चल ठीक सै, तन्ने किमे करया वो करया। अरे कम तै कम मेरा मुंह फूक देती। एक लुगाई का हिसाब बणे सै कि अपणा धणी तै पूछ के बातचीत करे। वो उसने ना, जो वो सर था, उन्ने शिक्षा इसी दे राखी थी, नू बोल्या, मर्द माणस थारी बातां में नहीं आवैंगे, लुगाई ने लुगाई ए सिखा सके है, वा ए बातां में ले सके है। उन्ने बात पैड़े इस तरह की सिखा राखी थी, मैं के करती? वो भी तो माणस था, हैं? आदमी होगा वो भी। तो ठग ले गया वो, वो तो ठग था एक नंबर का। इब ये बात भारी पड़गी, इसका जवाब तन्ने ना देणा, मन्ने देणा पड़ेगा। ना शाणा, तन्ने क्यों देणा पड़ेगा? तेरे बराबर मैं खड़ी होंगी, गलती मन्ने करी है तो हाथ जोड़ के माफी भी मैं ही मांगूंगी। हाँ, ये तो बराबर खड़ी हो जागी नुकसान करके। तो मेरे समझ में आ गई, आज के बाद कोई भी काम ना अपनी मर्जी तै ना करूँ, तेरी राय जरूर लूंगी। ठीक सै, मर ले ताला ने। करवा दी फिटिंग तन्ने तो।